प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए छत्तीसगढ़ के कतकोन विकास योजना सहित कवर्धा जिला के अस्पताल म टेस्ट लैब के करिन हावे लोकार्पण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ में करीबन 100 विकास परियोजना अउ कार्यक्रम के लोकार्पण करिन। यही कड़ी म कबीरधाम के जिला अस्पताल में हमर लैब के भी लोकार्पण वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से करे गिस। एमा इहां के मरीज मन ल 114 प्रकार के मरीज मन के स्वास्थ्य संबंधी जांच के सुविधा में दे जाही। स्थानीय अधिकारी मन के कहना है कि ये प्रयोगशाला के बने से मरीज मन ल बड़े-बड़े टेस्ट कराए बर अब रायपुर या महानगर जाए के जरूरत नहीं पड़ही। बता दन कि हाल ही में मुख्यमंत्री विष्णुदेव साय और उप मुख्यमंत्री विजय शर्मा के दिल्ली प्रवास के दौरान ये दोनों नेता मन प्रधानमंत्री से मुलाकात करके कबीरधाम के जिला अस्पताल म हमर लैब खोले के निवेदन करे रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।